अहिमन रानी पासा में व्यापारी सीताराम नायक सहित उसकी धन संपत्ति, नौकर चाकर, सब कुछ जीत कर सोचती है, उसके पास स्वयं अटूट धन संपत्ति है, इसकी देखभाल कौन करेगा? अहिमन रानी तरस खाकर सीताराम को सब कुछ लौटाकर उसे भी मुक्त कर देती है। कृतज्ञ सीताराम अत्यंत विनम्रता के साथ आग्रह करके अहिमन रानी को अपनी बहन मानकर एक साड़ी भेंट करता है। अहिमन रानी अपनी सहेलियों के साथ वापस गौरा शहर जाकर देर से आने के लिए अपनी सास को सफाई देती है। सीताराम द्वारा दी हुई साड़ी को रखकर भूल जाती है। एक दिन नरसिंह वीर सिंह कलमी दईहान से गौरा शहर आते हैं। खाना खाकर पलंग पर बैठे हैं। आगे सुनिए। खाना खाकर नरसिंह वीर सिंह पलंग पर बैठे हैं। अचानक नरसिंह की नजर उस साड़ी पर जाती है, जिसे व्यापारी सीताराम ने अहिमन रानी को बहन मानने पर भेंट किया था। तत्काल उस साड़ी को लेकर अहिमन से पूछता है कि ये साड़ी तुम्हारे पास कहाँ से आई? अहिमन अनिष्ट की आशंका से बोली, सास कजरा माता ने ये साड़ी दी है। नरसिंह ने अपनी माता से पूछा कि ये साड़ी तुम्हें कहाँ से मिली? वो समझ गई, अहिमन झूठ बोली है। स्थिति को संभालते हुए माता कजरा ने कहा, पास के शहर में अपने पुराने सेठ की दुकान से लाई है। नरसिंह तुरंत घोड़े पर सवार होकर शहर चला गया। वहां भी सेठ ने कहा, ये साड़ी उसके दुकान की नहीं है। तुरंत घर आकर अहिमन से कहता है, सच सच बता, ये साड़ी उसके पास कहाँ से आई, वरना ठीक नहीं होगा। अहिमन घबरा कर कहती है, उसकी माँ ने दी थी। उसी समय नरसिंह अहिमन को भी घोड़े पर बिठाकर घर ले गया। वहां पर भी अहिमन की माँ कहती है कि उसने ये साड़ी नहीं दी है। इतना सुनते ही नरसिंह के सिर पर खून सवार हो गया। उसने अहिमन से अंतिम बार पूछा कि सच सच बता दे कि ये साड़ी उसे किसने दी, वरना इसी समय तलवार से उसका सिर धड़ से अलग कर देगा। तब अंत में अहिमन ने सच बोलना ही उचित समझा और बताया कि व्यापारी सीताराम ने बहन मानकर ये साड़ी भेंट की है। घोड़े पर अहिमन को लेकर सीताराम को ढूंढने निकला। शहर शहर ढूंढने के बाद भी सीताराम नहीं मिला। तब उसी स्थान पर तलवार निकालकर नरसिंह अहिमन रानी को मारने के लिए तैयार होता है। उसी समय थोड़ी दूर पर एक डेरा दिखता है। वहां जाने पर सीताराम से भेंट होती है और सारी बातें स्पष्ट हो जाती है। सुनिए कथा। आज जैसे पकाए हस, अइसने अब जवाब आही, तब मैं अइसने ढंग के महूँ दिहूँ। अइसे ही महारानी मन में विचार के, अउ मन विचार करके भैया पलंग ला जठइस, अउ पलंग खा पी के भोजन डकारते नरसिंह उठिस, अउ उठ के पलंग में बैठिस गा। अउ जैसे पलंग में बैठिस, अउ वो साड़ी ऊपर नजर पड़ गे। बीर सिंह के। बीर सिंह के नजर पड़ गे, कहाँ वो साड़ी के ऊपर। अउ नजर जब पड़िस भैया, तब ओला का कहिथे गा? अरे सुंदर बुलावा ए भैया रे, आहे महारानी ला ना। इही ओ साड़ी ला अहिमन कहाँ ले लाने हव ना। अरे जेने ला बता देबे रानी वो, जेने ला बता दे हो। वही समय भैया नरसिंह ह कहे लगिस, ए अहिमन के, मैं जब जब आथंव तब तब ये साड़ी ल मैं नहीं देखे रहेंव। देखे रहे एको बेर। अउ तैं आथस, तोला कम से कम साल भर होय हे। हाँ। मइके ले ससुरार आय। आय। ये साड़ी ल एको दिन नहीं पहने हस। ये साड़ी ल कौन दुकान में ले हे, कहाँ ले हे? हाँ। बड़े सुंदर साड़ी हावय, बांस पाली के एक साड़ी रहय भैया। हाँ। ओला नरसिंह रहय तेन देखिस अउ नरसिंह देख के ओला अहिमन रानी ले पूछे लगिस, अहिमन, ये साड़ी ल कहाँ लाय हे? का बतावंव पतिदेव, हाँ। ये साड़ी ला मोर सास लानिस हे, एको ठन साड़ी नहीं केहे, त शौक से लानिस हे। अउ रईपुर ले टीका भाई दुकान इहाँ मशहूर हे। हाँ। अरे टीका बाई दुकान हे ले भैया रे, साड़ी ला लाने हे ना। अरे वही ओ समय में भैया गा नरसिंह सोचय हो। वो नरसिंह मन में विचार करिस। हाँ। अरे बिना अनुमति के जौन भी कपड़ा लत्ता चिराथे तेला मैं लानथंव। मोर दाई आज तक के कोनो दुकान में नहीं गे रईपुर में, रईपुर शहर में। हाँ। ये साड़ी ला कइसे लानिस? अपन महतारी ल बलइस भैया कजरा ला। हाँ। कस दाई, ये साड़ी ल कहाँ लाने हस? हाँ। त लबारी मारिस, वो फलाना के दुकान ले लाने हंव बेटा, अइसे कहिस। बहू के लाज राखे बर ओखर पक्ष लिस। हाँ। का बतावंव, मोर बेटा हा कोनो प्रकार के रूठ जाय, मोर बहू के निकाला हो जाय कहिके, ए फलाना दुकान ले लाने हंव, रईपुर शहर ले कहिस। हाँ। कौन दुकान ले लाने दाई कहिथे? फलाना दुकान ले लाने हंव। अइसे के घोड़ा में चढ़िस नरसिंह भैया, अउ घोड़ा में चढ़ के अउ रईपुर शहर में दुकान में आ गे। हाँ। तब फिर का होइस जी? अरे भैया, ओ समय में भैया गा घोड़ा ले उतरय ना। अरे जावा ये दुकाने में भैया गा, ये ले आओ सेठे ला गा, ये ले वे सुन ले रे सेठे जी, मोरे आओ बदला ना। इही आओ साड़ी ला भैया गा, कतका में देहस हो। वही समय आगे। हाँ। वो सेठ ह बका गे का। वो दे नहीं रहा बेचारा, का जाने। अरे साड़ी ल मैं नहीं देंव भैया नरसिंह। अरे मोर दाई कहिथे तोरे दुकान ला नाव लिस भैया, अउ तैं नहीं देंव कहिथस। वो साड़ी ला पकड़िस अउ फेर गौरा शहर में चल दिस। अउ गौरा शहर में गिस तब फेर का होइस भैया? सुन लेबे, सुन लेबे माता ओ, मोरे आओ बाते ला ना। ओ ये दे आओ सेठे साड़ी गा, ना ये भला देहाय ना। कइसे यो लबारी ये माता ओ, तैं हा मारे हो। ए महतारी, अब तैं हा मोला बचपन ले पाले हस, आज मोर कर तैं लबारी मारत हस। ये साड़ी ला सेठ नहीं देंव कहिथे, अउ तैं कइसे लबारी मारत हस? कहाँ लाने ला? तो अहिमन रानी ला पूछे लगे, अहिमन, तैं सच सच बता बाई। का बात हे? ये साड़ी कहाँ पाए? तोर गवन होइस तभो नहीं पहिरे रहे। अउ जब तक फेर का होथे भैया? वाह जी वाह। अरे सुनी लेबे, सुनी लेबे पति देव गा मोर आओ बात ला गा। धोखा से कहि देंव भैया रे, मोर ये दे आओ या जेना, मोरे आओ दाई हा भैया गा, मोर साड़ी ला आओ ले हो। वो घोड़ा में चढ़िस मोर महतारी ले हवय कहिस। हाँ। घोड़ा में चढ़ के वो नरसिंह रहय तेन हा हरदी नगर में पहुंच गे गा। हाँ। हरदी नगर में गिस, अउ हरदी नगर में वो साड़ी ला पकड़े रहा भैया, अउ साड़ी पकड़ के अपन सास में चल सास में जाके प्रणाम करिस। ये साड़ी ला तैं कब देहस? तेला बता। ये साड़ी हा मोर मती में घूम गे हे। अइसे नरसिंह रहा कहे लगे भैया, त ओखर सास घलो अकबका गे गा। हाँ। मैं तो कोनो जोरा में नहीं जोरे हंव बेटा, ये साड़ी हा मोर ले नो हे। अइसे जब कहिस, तब किहिस, तब फेर का होइस भैया हो? हरियणी के औरी से भैया रे तरवा में चढ़ाए गा। अरे चाबुक पड़े भैया गा, वाहे सामे नरसिंह ना। अरे घोड़ा में सवारे भैया रे होवना लगाए हो। अरे टेपटी पटपटी बा भैया रे, घोड़ा जावा भगाए ना। अरे गौर सहारे में नरसिंह पहुंचा लगाए ना। अरे उही समय दे भैया गा माता जावा कजराए ना। आही मन रानी भैया रे सोचना लगाए हो। वही समय रागी, हाँ। लाल लाल आँखी ला देखावय भैया, हाँ। नरसिंह रहय तौन। अउ कहे लगे रही मन, ये साड़ी ला तोर महतारी घलो नहीं दे। अउ तैं मोला कइसे लबारी मारत हस? अरे कोन तोला साड़ी दे हवय? तेला बता। कोन तोला दे हवय? अइसे कहिके भैया, काखर कर चोरी करके लाने हस, काखर कर इज्जत बेच के लाने हस वो साड़ी ला? अइसे कहिके नरसिंह जब दबा बोले लगे। हाँ, बोली तब फेर का होइस? थर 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 भैया रे, यही मन कांपाए ना। अरे थर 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 रोगा यही मारोए ना। काला यो बताओ भैया, मैं कइसे समझाओं ना। बारे बार केहेंव भैया रे, साड़ी मत देबे ना। साड़ी लायो दे जे भैया रे, मोरे काला होगे हो। सत्य यो बोलबे आही मा, सत्य यो बताबे ना। कोन तोला साड़ी दे वो दे भला हवाए ना। अरे तौने ला बता देबे आही मन तोर जीवा बच जाहे ना। अरे नाई यो बताबे आही मन प्राणे ला लिहांव। अरे पति अउ पत्नी में भैया गा झगड़ा उठ गे ना। अरे कोनो समझाए भैया गा, कोनो नहीं समझाए हो। देख प्राणनाथ, एक समय के बाद दू चार दिन के अंदर में हाँ। सीताराम नाव के व्यापारी आय रिहिस। हाँ। घेरू लादत, घेरू बेचत बेचत, अउ घेरू बेचत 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 बेचत, ये जो सागर में अपन तम्बू ला तान दिस। हाँ। अउ तम्बू तान के भैया अपन नायक लोन व्यापार हा, व्यापारी वो करे। तम्बू तान के वहाँ भोजन पकावत रिहिसे। ओखर बर दाई हमन गे रहेन सगरी नहाय। नहाय ला। अउ नहाय ल गेन भैया, ये गहना गुठा जमल मड़ा देन। नहाय बर तरिया पार में। अउ लेगेन त खोजत खोजत जब गहना ल गेन भैया, त वो समय मोला जोन व्यापारी रहय तौन, हर पासा या खेलाए भैया रे संपत्ति देना। सारे जो संपत्ति ला देगा मोरा या दे देना। गहना अउ गुठा ला सीताराम हरा के ले ले हो। वो बीते रहा ते कहानी ल बताई जी। हाँ। कइसन ढंग के होइस प्राणनाथ। तरिया पार में। हैं। सारी संपत्ति ल मोर लेगे, अउ मैं पासा खेले त सबो ल जीत डरे, ओखर जतका भी गाय, भैंस, बरदा रिहिस तेला जीत डरे। सबो ल जीत डरे। हैं। सीताराम व्यापारी ल जीत ले। जीत डरे। तब मैं कहे मोर घर सारी संपत्ति हावे, अउ अतका संपत्ति जन रहते हुए मैं देश ले विदेश में मोर गाय भैंस ल छोड़े हंव, कलमी दइहान में हावे। हाँ। अउ तोर धन ल मैं का करहूं गरीब आदमी के, कहिके ओला वापस कर दे महाराज। त ये साड़ी ल अपन पेटी ले निकाल के मोर बहिनी नहीं कोनो मेर है, संसार में मोर बहिनी नहीं कहिके मोर खांद में डाल दिस प्राणनाथ। ये सीताराम व्यापारी ह, नायक ह मोला दे ओ साड़ी ला। अइसे कहिके नरसिंह ला बताथे भइया, अउ नरसिंह बताथे तब फेर नरसिंह ह फेर का बोलथे गा? वाह भइया वाह। भाई समय रागी। हाँ। नरसिंह रहय तेन ह पकड़िस केस ला। अहिमन के। अहिमन के। हाँ। अउ अहिमन के केस ला पकड़िस, चुंदी ला पकड़िस, घोड़ा में बिठारिस। चढ़ा लिस। अउ घोड़ा में बिठारिस, जा तोर जीव नइ बचावंव। चल सीताराम। अरे, तैं कहाँ सीताराम तेला देखा, बता। कहाँ हे? अरे, संसार में जरूर कोनो मेर होही। अरे, व्यापारी हा, ए देश ले ओ देश, वो गाँव, वो गाँव जात हे। अइसे जात होही। अरे, कोनो जगह होही। अइसे कहिके सीताराम ला खोजे बर घोड़ा में चढ़ के नरसिंह रहय, अउ अहिमन ला बिठार के फेर जहाँ जहाँ लेगत भइया हो। सहर अउ सहर ला सीताराम खोजन लागय ना। सीताराम नायक के भइया रे बरदा कहाँ हे गा? अरे रइपुर सहर ला भइया गा टिल्ली ला खोजय ना। बड़े बड़े सहर ला भइया रा सीताराम ला खोजय हो। ओ भइया, ओही समय हाँ। सीताराम ला बड़े बड़े सहर में जाके वो घेरू बेचय गा। हाँ। वो सीताराम नायक ला खोजय, त कोनो नइ बतावय सीताराम नायक के बरदा इहाँ हे। फलाना गाँव, हाँ। अइसे करते, करते, करते 3 महीना बीत गे। हाँ। 3 महीना सीताराम हो नहीं, पता नहीं लगे। हाँ। अइसे करते, करते भइया, डर के मारे वो भागे रहय। व्यापार करते, करते, करते बहुत दूर में सीताराम चल दे रहय अउ सीताराम ला खोजत, खोजत नरसिंह रहय तेन हा अहिमन रानी ला घोड़ा में चढ़ाय, खाना पीना ओखर हराम रहय जी। अउ चले लगिस खोजत, त फेर का होइस भइया? अरे उही ओ समय में भइया गा ये दे अउ खोजय ना। अरे खोजे में नइ मिलय सीताराम काला अउ बतावंव गा। अहिमन रानी ला भइया गा ये दे अउ कहय हो। ए अहिमन, एला तोला कोनो व्यापारी नइ देत। ये देश ले कोनो विदेश में थोड़ी कहाँ निकल जाही? आकाश में थोड़ी उड़ा जाथे। हाँ। अरे वो सहर ला खोजे, वो सहर ला खोजे, सीताराम नइ हे। एला तो कोनो मेर ले चोरी करे, कोनो लबारी मार के तोला ये साड़ी दे हवे। हाँ। आज तोला जिंदा नइ छोड़ंव कहिके, वो अपन गगरा ला निकालिस अउ निकाल के नरसिंह रहय तेन हा तलवार ला जब उठाइस तब फेर का होइस भइया हो? अरे एक दिन घोड़ा भइया रे मोर ये दे अउ कुदावय गा। अरे दुए दिन घोड़ा भइया रे मोर नरसिंह कुदावय गा। अरे ठे ठोरिया भइया रे मोर पूरा गाय पंदराही ना। सीताराम नायक भइया रे उहाँ नाई मिले हो। आठ ठोरिया कुरित पंदराही, फिर भी वो सीताराम नहीं मिले। नहीं मिले। मैं तोर करा लबारी नहीं मारंव त प्राणनाथ। अरे सीताराम ये संसार में बाहिर में नहीं हे, कोनो मेर होही। ओए खाना पीना, अन्न जल सब हराम हो गे रहय गा दुनों झन के, दुनों प्राणी के झगड़ा जउन माते रहय अउ दुनों के झगड़ा हे। बार बार अपन प्राणनाथ ला, अपन पति ला, देवता ला समझाय लगे भइया अहिमन रानी, फिर भी ओखर क्रोध के मारे कोनो मेर काटी दंव, कोनो मेर फेंकी दंव, अइसे ओखर मन ह का। जलत रहय ओखर शरीर भइया, अउ जलत रहय तब से वो समय का भइया, अरे बेलागढ़ सहर में भइया। भैया गा, सीताराम नायक गा। अरे वही ओ व्यापारी ओ भैया गा, सागर में ओ पानी ए गा। अरे वही ओ पिया के सीताराम तम्बू ला ताना ए गा। अरे तम्बू ओ तानत सीताराम बैठे ओ रहाय हो। वो तम्बू तान के बेलगढ़ नाम के सहार में अपन बरदा ला पानी पियाइस अउ पानी पिया के सीताराम तम्बू तान के बैठे रहा, नौकर साकर अपन काम धाम में लगे रहा। अउ काम धाम में लगे रहा, तब फिर सीताराम ला देख के बड़े खुशी होगे भैया। कोन हा? अहिमन रानी हा। अहिमन रानी जब खुशी होही तब का होथे भैया हो? अरे वही ओ समय में भैया गा व्यापारी ओ देखाए ना। अरे व्यापारी ओ देखी के भैया राम ये दे आओ या जेना। अहिमन रानी ला भैया गा देखाना लगाए हो। वो अहिमन रानी ला देख के बड़े सीताराम अपन तम्बू ले उठिस अउ तम्बू ले उठ के जब खड़ा होगे जी, अउ खड़ा होके तब फेर कहे लगे, अहिमन रानी देखिस अउ देख के बोला, यही सीताराम हे भैया प्राणनाथ, एखरे नाम हे सीताराम। यही मोर, बोला, ये दे मोर भाई हे, ये मोर बड़े भैया हे। अइसे के वो साड़ी ला देख के सीताराम नायक ला अंगठी बताइस, तब फेर का होत भैया हो? भैया समय में भैया गा, ये दे आओ उतराए ना। अरे घोड़ा ले आओ उतराए भैया गा, वाहे आओ बीर सिंह ना। बीरा सिंह उतराए भैया हो, ये आओ समय हो। घोड़ा ले उतरिस अहिमन रानी अउ नरसिंह, अउ नरसिंह उतर के भैया सामने में सीताराम के गिस। अउ सीताराम नायक के जब तीर में गिस, तब फेर वो समय का होथे भैया? का होथे का? ओ सीताराम ला देखिस, अउ देख के अहिमन रानी रोए लगिस गा। का बतावंव भैया सीताराम, हे दुख ल मैं तोर आगू में करत, मोर भाई अस, मोर भाई नहीं हे। अउ तैं भाई बन के मोला ये साड़ी ला का देस भैया, ये मोर काल बन गे सीताराम। ये साड़ी के खातिर में कहाँ-कहाँ घूमत हंव भैया, कहाँ-कहाँ देश में जात हंव, मोर सास ला केहेंव, मोर महतारी ला केहेंव, मोर बात ला नी कदर करिस। आज मैं ह सीताराम, ये साड़ी का देस भैया, मोर काल बन गे सीताराम, मोर लाज ल बचा ले, ये मोर प्राण ल बचा ले सीताराम। अइसे कहि के वो अहिमन रानी तेन ह रोए लगिस डंडा फुकार के भैया, अउ डंडा फुकार के ओकर चरण ल पकड़े सीताराम के, अउ सीताराम के चरण ल पकड़ के अहिमन रानी तर-तर तर-तर रोवत, तब तर का होथे भैया हो? अरे तर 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 अहिमन बेटी रोवाना लागे गा। कल तोला बतावंव सीताराम, मैं कइसे समझावंव ना। मोर आवो प्राण ओ भैया रे, मोर प्राण हा जाहे हो। वाह भैया वाह। वही समय आगे, ये साड़ी का देस भैया, मोरी प्राण के घात बन गे गा। अइसे सीताराम ला कहिस, अउ सीताराम रहिथे भैया, वो का बात हे बहिनी, काबर रोत हस अहिमन? ये साड़ी ल मैं तोला बेटी जान के, बहिनी जान के मैं तोला दे हंव। ये साड़ी ल कोनो चोर डाकू नहीं दे भैया, तैं काबर रोत हस? यही तोर भांटो हे भैया, एला तैं समझा ले। आज अगर नहीं समझाबे सीताराम, मोरे आओ प्राण हे सीताराम, मैं चले जाए ना। उही समय में भैया गा आही मन बोलय हो। अरे उही समय में भैया गा ये रे समझावय ना। अरे टूपे टूपे पाँव ला भैया गा नरसिंह के पड़य गा। काला तोला बतावंव भांटो भैया कइसे समझावंव गा। इही विपत्ति भैया गा तंय मत करबे हो। ए भैया नरसिंह। हो। ये बहिनी के बदला में मोर तंय दमांद अस। हो। मैं तोला का समझांव, मोर बहिनी ला कहीं नहीं दे सकेंव। हो। एक ठन साड़ी रहिस तेला दे, मोर सारी संपत्ति ला तोर ये बहिनी जोन मोला जीत डरिसे, गरीब जान के मोला संपत्ति ला वापस कर दिस। अरे तंय, मैं कहीं नहीं दे सकंव बहिनी, मैं कुछ नहीं दे सकंव। तो वो एक भिखमंगा के तंय साड़ी ला ले जा। हाँ। अइसे बार बार वो मोला टोकिस, अब नहीं समझेंव तोर बात ला, अइसन रिसा हे मोर भांटो हा, अइसे समझे रहितेंव, ये साड़ी ला नहीं देतेंव भैया। अइसे कहिके बार बार अर्जी बिनती जब नरसिंह के किहिस, हाँ। ये संसार में मोर कोनो भांटो नहीं हे, न कोनो बहिनी नहीं हे। आज मोला बहिनी बना ले भैया, ये साड़ी ला मैं देहूँ भैया, कोनो प्रकार के चोर डाकू नहीं तोर, गलत काम नहीं करे, गलत काम नहीं करे। अहिमन रानी जोन हे सत्यवती हे, पतिव्रता हे, अइसे जब कहे लगिस तब फिर का होइस भैया? वाह जी वाह। अर्जी तोर करत हंव बीरा सिंह, बिनती मैं हा करत हंव ना। अरे चोरी नहीं करे या भैया रे, आही मन बहिनी हा गा। अरे उही प्रकार के भैया गा, ये दे समझावय हो। वही समय रागी। हो। नरसिंह ला बार बार समझाय लगिस। हो। देख भांटो, आय, ये साड़ी ला मैं दे भैया, कोई चोरी चमवारी नहीं करे, सत्यवादी हे, पतिव्रता हे, इमन हा। त आज हम संसार में जिंदगी हन, हम तो मर मिट जबोन। अरे इही जो कहानी हे भैया रे, दुनिया में चलही ना, तोरे मोरे भजन हा संसार में चलही हो। संझा के चिरैया रुम झुम ले, ये संगी संझा के चिरैया रुम झुम ले। बिहनिया चिरैया भूर भूर ले, ये भैया बिहनिया चिरैया भूर भूर ले। रामे रमौआ ले ला, ये संगी रामे रमौआ ले ला।